कुंड खाद्धी नी ते दाने निकली इस कुड़िये दे। हां। अज्जकल दे बच्चे इ'यै। राम राम साथियो, जै डुग्गर, जै मां बोली। साथियो, एह् साढ़े डुग्गर दे रवाज, किश साढ़े जेल्लै संस्कार होंदे, जि'यां 16 संस्कार होंदे, एह् आई गेआ जन्म दे बाद सूत्तरा, 11 दिनें बाद आंदा। ते एह् सूत्तरे दियां रस्मां शुरू होआ दियां। एह् बना दे चौक। तौला मठोंदा। एह्दे च 13 ढेरियां लगदियां अनाज दियां। मते सारें गी पता होना, ते मते सारे मेरे केईं जेह्के युवा पीढ़ी ऐ, होई सकदा उ'नेंगी नेईं होऐ पता। 13 ढेरियां लगदियां इत्थै नाजै दियां। ओह् ला दे। दिक्खी लै, गिनी लै। चल जी, एह् आई गेइयां हून बच्चे लेइयै मां चौक च बैठी दी ते ननान सिर ब'नदी। इत्थै ननानू दी लग्ग बनदी, सगन होंदा ऐ। सिर बाह्ने दे बाद उसी बधाई दिंदे न। ते मां अपने निक्के बच्चे गी गोदी लेइयै चौक च बैठी दी होंदी। ओह्दे बाद आई गेई रस्म सूत्तर, जेह्के बच्चे दे ननिहालिये भेजदे, सूत्तरे दियां तंदां बननियां, ओह् इक निक्की कंजकै कशा बनांदे न। ते एह् कंजक उ'ऐ सूत्तरे ब'न्ना दी। मती सारी गल्लां होंदियां जेह्ड़ियां असेंगी, मते सारे लोकें गी नेईं बी पता होंदियां। ते अस कुतै बी जाचै, किश बी अच्छी बुरी रस्म होऐ, किश बी, असेंगी किश ना किश सिक्खने दा मौका जरूर मिलदा ऐ। बूजी, किश ना किश सखोंदा स्याने मनुक्खै कश बेहियै। इक साइड होई थोह्ड़ी। अच्छा, सूत्तरे, एह् आई गेआ। किन्ने च खाने? एह् शक्ल लब्भनी चाहिदी। जेल्लै गुंतर चखांदे थोह्ड़ा थोह्ड़ा। गिनियै रक्खे दे होने रंजू ने। ओह्दे गल्लां बनियां सारियां। कोई गल्ल निं, बाद च बोलना। सत्त होई गे। होई गे? अबे इत्थै बड़े पत्तर रक्खे दे। एह् बस। अम्बे दे पत्तरें कन्नै थोह्ड़ा थोह्ड़ा। सारे पत्तर लाने? सत्त होई गे भी। चल, तूं निं रेही आयां इत्थै। शैंका, इद्धर आई आओ, इद्धर आई आओ। ओह्दे बाद फ्ही अज्ज 11 दिनें बाद अज्ज एह् निक्के बच्चे गी अज्ज सूर्य देव दे दर्शन कराने ते कन्नै परिवार दी सुख समृद्धि आस्तै दुआ करदे। ते अज्ज इसी सूर्य देव दे दर्शन कराने आस्तै बाह्रै लेआया। कन्नै कन्नै चाचा छत्तरी लेइयै। जुग जुग जियो, जुग जुग जियो। बच्चे दा चाचा छत्तरी लेई लेइयै। ते परिवार दी सुख समृद्धि ते सुख केह् फायदा थुआढ़े? मंगदे न। मिगी फोटो सैंड करी ओड़ो सारे जने। जै डुग्गर। साथियो, कोई होर बी जानकारी होग ते तुस कमैंट राहें सांझा करेओ। ते की जे सभनें गी सारी जानकारी नेईं होंदी ऐ। ते साथियो, साढ़े कन्नै जुड़ने आस्तै चैनल गी लाइक ते सब्सक्राइब बी करेओ। धन्नबाद।